या देवी सर्वभूतेषु, कि या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै। जय हो। कि गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा और गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आप सभी जन की सेवा में हम भैया जय माता दी स्टूडियो के माध्यम से एक नओ वॉल्यूम लेके आए हैंगे। बहुत ज्यादा नओ है। और जी में हमारे सहयोगी कलाकार हैं हमारे भैया राजा राम कुशवाहा जी, जो बरुआ सागर से विराजमान हैं। और हमारे भैया ढोलक पे साथ दे रहे नीलू दीवाना जी, जो ग्राम सिनोनिया पृथ्वीपुर के रहने वाले हैं। और हमारे सहयोगी कलाकार परमानेंट, इनके परमानेंट ज्योति कुशवाहा जी। और भैया पैड पे संगत दे रहे हैं श्री रवि गोस्वामी जी, जो भांडेर से पधारे हैं। ये तैयार आने लगी तुम बगल में? के तैयार आना का? पड़ोसन बन गई अब तो लग रहा है। और का? ऐसो ना करो, सिग्नल गड़बड़ हो जाए, हमारे घरे लड़ाई होने लगे। तुम्हारी घरवारी है घरे, उके पतो चले कि तुम हमारे संगे ते कुल खल्ले उड़ा रहे। तो क्या वो है? बोलो। कि हमारे इनको ब्याह हो गए। हमारी किस्मत फूटी सो हम इनसे करूँ। देख लो। तो जब ब्याह हो के आओ, तो बिल्कुल जे परी परी खा रही, कछु काम काज नहीं कर रही। हम ना कबहूँ करें, तुम लेके आए, तुम रोटी बना के खवाओ। ओ को खुआए, हम नहीं खुआ रहा तो परे परे तो मुसमुसा रही। सही बताओ। तो क्या वो है? बोलो। के गोरी खा खा पर गई लाल। तुम्हारा बाप खवा रहा उसे लाल पे। हमारा बाप नहीं, हम खवा रहे, हमारी छाती में दम है। तुम्हारी छाती में दम नहीं है, हमारे बाप के ते से ले आओ, तुम्हारा बाप हर महीना पहुंचवा दे। ऐसी बात है। और का? तुम्हारे बाप में दम होती, हमारे बाप में दम है, हम में दम है, सो हम खुआ रहे परे। के गोरी खा खा पर गई लाल, और घर में करिया सी सन्ना रही। और बोलो। तो घर के बोले, ऐसी लुगाई काको करी? भगा दो, हम तो अबे चली जे सामने बान के संगे हंस रहे। हमने घर बान से कही, ए मोर करम फूट गए भौजाई, मोय ऐसी मिली लुगाई। और बोलो। अरे काम काज जा कछु न करबे, परी परी गर्राई। ए, अगर गर्राबे को नाव लेओ ना तो अब तुम्हारे पूरे घर की बताएं फिर सबको सामने। ए गोरी खा खा पर गई लाल, घर में करिया सी और का का ऑर्डर हो रहा है घरे परे परे? बोलो। कि खाबे मंगा मंगा रसगुल्ला। तुम्हारा बाप रखे हो कमा के, हमारे लाने रसगुल्ला नहीं खिलाए। हमें तो काफी है, धर दओ हमने एक ट्रॉली नाज भर के घर में। खाबे मंगा मंगा रसगुल्ला, चोरी से बेचे गल्ला। और बोलो। के ई के फूले आए दुई गाल, घर में करिया सी नारी, गोरी दादा पर गई लाल, घर में। और बोलो। इसी गीत पर खुश होके हमारे भैया राजू पेंटर निवाड़ी वाले 50 रुपए का पुरस्कार देते हैं। और हमारे डॉक्टर साहब का कह रहे हैं? का कह रहे हैं? कि इंदर जी बहुत गर्रा रहे, ऐसो ना करो। हमने कहा है कि जब से आ गई है नई साल। अच्छा। और का इन बिटियन के लाने एक ही उपाय है, वे कह रहे हैं राहुल राजपूत डॉक्टर साहब हमारे लड़ावरा वाले। अरे तुम जो झूठ बोल रहे हैं, ऐसे नहीं कह सकते। जब से आ गई है नई साल, लड़का मांग रहे नौ माल। झूठ बोलते ही। और का? बच के चलो जरा सी रे। और कौनऊ मेड़ की खेत में फूली मिलो बवासीर रे। लेकिन अगर बरासी मिलो फूली, अजय ने जो शब्द कही, हम कछु ना कही, ईको जवाब जरूर दें। इसे क्या वो है? सुनाओ। पहला पी लई खेंच खेंच, अब जो पी रहे बेंच बेंच, ओको दे गई इनको गाल। जे पर गए हैं करिया दारू, जे भी गई हैं लाल। जे पर गए हैं करिया दारू, जे भी गई हैं लाल। और बोलो। और का का ऑर्डर हो रहे घरे परे परे? हम मरे एक ही जोड़ी कपड़ा पहने अपने काम चला रहे हो, जे का कह रहे? के चाने अन्न बन की साड़ी और घूम चाने गाड़ी। के चाने अन्न बन की साड़ी और घूम चाने गाड़ी। सो मन को धन कर रही रड़वाल, घर में करिया सी चन्ना रही। संडा जूत, तुमने हमें कछु नहीं दे दओ। सुनो, और रही गाड़ी की बात, तुम्हारे बाप ने दई थी, सो तुम मस्ती मार रहे, इतनी बड़ी बड़ी बातें मार रहे। तुम्हारे बाप के ते कछु नहीं है तो खावे को। जितना लुआ के ले आए थे, सो रात के भग गए थे, और दारू पी के डरे रहे थे कि कछु लेके ना देने आवे। अरे मायके में खात रही तो ममठा और बहेरी। हट, झूठ बोल रहे। और बोलो। कि ऐसी कुल तारन अनबेला। अच्छा। और का? कि ऐसी कुल तारन अनबेला, छोड़ो ना घर में ढेला। सो खा रही अन्न बन्न को माल, घर में करिया सी नारी गोरी, खाका कर गई लाल, घर में करिया। और बोलो। कामकाज कछु करने नहीं है। टेंशन नहीं का, लास्ट में की ऐसी बात कह के जे के तुम्हें रात की नींद ना आए। कि घर में टउका कछु न टारे। नहीं करने, कल्लू का कर रहे। कि घर में टउका कछु न टारे और जेठा ससुर की मूछें बारे। और बोलो। ए जा तो मोए दिखा रही। नहीं, जो शब्द तुमने लिखो है, वो शब्द कह दो, फिर बताऊँ तुम्हें। अरे जा। अगर तुमने अपनी मताई को दूध पियो है। नहीं, हम तो तीन तीन मताई को दूध पियो। अगर अपनी मताई को दूध पियो तो जो शब्द लिखो वो शब्द कह के बता दो। मानते हैं। ए बेला मोए दिखा रही काल, घर में।